छेड़छाड़ अउ मारपीट करइया आरोपी ल बिर्रा पुलिस करिस गिरफ्तार, त नैला पुलिस छेड़छाड़ करइया आरोपी ल घलोक करिस गिरफ्तार। छेड़छाड़ के दू बड़े मामला। आप मन ल बता दी कि थाना बिर्रा म रिपोर्ट लिखाए गए रहिस कि घर के बाहिर झाड़ू लगावत रहिस ताजी राम, लोकनाथ अउ योगेश्वर, सबो रहोइया सोनादा प्राथ्या के घर के तीर डाहर म गड्ढा खोदे रहिन अउ देख के कहिन कि कैसे आना जाना करबो। आरोपीगण प्राथ्या के तीर आके तुम कहने वाली कौन होती हो कहत घर के अंदर ले जाके जबरदस्ती बेइज्जत करे के नियत ले छेड़छाड़ अउ हाथ मुक्का ले मारपीट करिन, अश्लील गाली गलौज तक करिन, मारे के धमकी दीन। आरोपी मन ल फिलहाल गिरफ्तार कर जेल भेज दे गए हे। अउ छेड़छाड़ के दूसर मामला म आरोपी ल नैला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी सूरज कुमार बरेठ, रहोइया पाली चौकी नैला, थाना जांजगीर। पीड़िता ह चौकी म रिपोर्ट दर्ज कराए रहिन कि आरोपी पीड़िता के संग 2 साल ले शादी के बात कह के बलात्कार के बात आघू आए हे। पीड़िता के रिपोर्ट म फिलहाल दोनों मामला म आरोपी मन ल गिरफ्तार करे जा चुके हे। सीजी पंचायत न्यूज ले सुनीता महंत की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।